काम कोई हमरा तो बुझाते नहीं कि कुछ जइया से मरद गइल बाड़ा न बाहर तहिए से 1 रुपया ना भेजलन उनकर हमर टेंशने नहीं के तनको 5 साल से गइल बाड़न आई जितना हमर नैहर के रहल गहना गुड़िया सब तो बेच देनी आ दुकानों वाला के उतना कर्जा बाकी बाटे देवे के हमर तो बुझात नहीं के कि हम का करी अब हमर रोड चलल बहरी निकलल मुश्किल हो गइल बा दुकानिया वाला के सवेरे बाबूजी आई रहना कितना हमरा के बोलत रहना का करी हम कुछ नहीं के बुझत कैसे आखिर चली अकेले बनी चाहत रहे कि ना लगा हो कि दीदी जी सब कोई कितना मिल के बढ़िया ले सब कोई बाटे हम ही बहुत पागल इंसान है कि अलग हो गईनी ये कहला कि नैहर के बात ना माने के चाहिए मम्मी कहलस कि अलग हो जबी तो ठीक रहे आज अलग हो गई तो पूरा हमार बिला गइल ओ कनी के तो सूखे ले बाईसन का करी तनको हमरा बुझाते नहीं कि मन करता न कि जाके कनी मर जाए और बताओ हो एगो वहाँ के भैया जी बनी कि कितना पैसा लिया तनी कमा के दीदी जी के गहना गुड़िया फिर कौन किस्म के मिठाई का से का लिया के दे तनी एगो हमार मरद बाटे 5 साल से मुँह फुकौना गइल कैसे तो कहा कि मरद के गाड़ी ना दे की हो ये दादा भौजी हाँ अरे आई बू आओ तनी ए मर्द है देखा ना इको हाली चिचिया नहीं अभी लाई कमाड़ी ना खुलल कर्जा ले लेके खाली बैठ जाते रिसन देवे के हाले नहीं खिसन जानत लड़त रहे एगो में दिन रात भाभी का हो चंतरू हम दुकाने रख लइका बा न हां तो अब सुबेरा बुढ़वाई रहे न अब लइका आइल बा माय आ हे बुची सुबेरा बुढ़ाइल उ खराब गाड़ी देत रहे न का कहे के ना इहो बजे तक खिसी में मार चिल्ला आउ ना देखो अरे खेलवाड़िया जैसन बियन वैसन ठीक करत असन देखल एगो में रहे तो ओकर जांग टूटत रहे काम करे में आई बैठले खा के हम मोटाइल चलत रहे अब कैसे करे में फाटत हम त मजा ले बाटे हमनी का बाटे तू कतड़ू हम कह दिन मालिक दिले तो अगर रौरा ले कुछ पैसा मांगी नु तो मन दे हम हमरा भी तो गाड़ी के मुंह हम तो बोल जितना एगो में रह के हमनी के दुख देले बिया हम संगे कइले बे झगड़ा चलो देखो अरे खोला में कमाड़िया भौजी के जी के महाराज को आली राउर कमाड़ी पिटनी अभी करवा कमाड़ी खोलतनी अरे बाबा जी घरा में रहनी ना सुनाइल हो बोली पैसा दे हम जमन ले बनी कि खाली ले वही के हाल जानी ना काम बताएं कि पैसा हाँ जी देम का है ना ऐसे काहे कहता नहीं उ तो 6000 पहले का बढ़ रही बा फिर वो 3000 ले बनी अरे वो दे देब हम भेजल और भैया बाड़न कहलन खाली 1 हफ्ता और रुक जाए बबुआ जी अरे तो रोज तरह एक दिन कह के टारते बनी लेकिन पैसा हमार कहाँ मिलता चाहे खाली 1 हफ्ता और मान जाए ना हम दे देब कोनो लेके भागब तोर ना जी हमार घर द्वार बात हमारा का पैसा चाहिए ठीक बनू हम कुछ जानत नहीं थी जलनू आज जे ना देबे लनू हम असूले खूब बढ़िया से जानता नहीं ठीक बा मने का असूले बढ़िया से जानता नहीं उ समय आई तो हम यूज करके तारे के बता देम हम कि कैसे असूल जला पैसा ठीक बा जाए 1 हफ्ता और चुपचाप लगा जाए बबुआ जी दे दे 1 हफ्ता में तारा के लास्ट समय बाटे ठीक बा दे दे काम बताएं कि पैसा तारा के कहाँ ले दिए हमके तो कुछ नहीं के बुझाते एगो मरद हमार बाटे की चल गइल बाहर ओकर तो कोनो टेंशन नहीं लगे बुझाते कि उन्हें सौत रख लेला बाकी का करी हमरा बुझा तो नहीं कि कोनो न कोनो कुछ तो करे के पड़ी जरूर ए भगवान का करी हमरा तो कुछ समझ में नहीं आवत हाँ भैया जी भी बहुत पैसा बा देखो तनी कोनो आइडिया लगावत तनी जा तनी कुछ ना कुछ करे के पड़ी ये तो भैया जी तो सुतल बनी हम कैसे जाए ना जाए कि चाहे छुए के तो ना चाहिए भसुर के का करिए भगवान कैसे जगह बहुत लगता हमारा ए भैया जी तू ये कहो भैया जी रौरा से एगो काम रहल हमार काम रहला हाँ कुछ कहल चाहत नहीं रौरा से हम अरे जौन कहल चाह तो हम बुझता नहीं बोला ना का कहत रू बुझत नहीं कहीं अरे कह दादा हम कहिए सब सुने के इंतजार करते हैं तू काहे नहीं कहत कहीं हाँ कह का कहत रू कहीं भैया जी अरे बोलो नहीं दादा बोलो हम देखो हम कही से तोहरे मुंह से सुनल चाहता नहीं हम तो बुझते बनी तू का कहल चाहता रू अरे कह नहीं दादा कह आओ हम तनी बढ़िया से बैठ ये भैया जी डर लगता दीदी जी से कोई अरे दीदी के मुंह हमारा तू दीदी या दीदी धई बड़ी हम अकेले बनी कह ना दीदी जल्दी कह दादा जल्दी कह ये भैया जी बोलो ना हाँ तना देरी मत लगाव तू
तारा बात मैं बुझत लेकिन तारा मुंह से हम देखिए सुनल भैया चाहत जी हम सोचलानी कि मतलब दूसरा घरे का जाई हमार मर्द नहीं खने जी का बा अरे लो दोसर घर काहे के जइबू हम हे शरीर बनैले बन तहरे खातिर नु बोला का कहतानी भैया जी कही न आयो दादा जान ले ये जन लेला के बादे कहबू का तू हमार कह अरे कह ना ये दादा कह अब हम तनी ओरिया जा जरिया ए भैया जी कह दे अरे कह ये दादा दीदी बोली है नानू अब दीदी के तू बीच में काहे के लिया के मूड हमर खराब करतो ये ए भैया जी कह दे अब तू का माने ठीक बा कहिए देता नहीं माने कह दे, कह। हे भैया जी दिल के बात बटी कैसे अरे कह दिले से तो दिल के बात कहल जाला तू कहत काहे नहीं खू ए भैया जी हम बोला कह दे बोला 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 कहने न हाँ बोला अब जल्दी कह ये दादा अयो दादा कह ये दादा 8,000 रुपया चाहत रहल भैया जी हट ई है काहे खातिर आइल बड़ू हैं हाँ ए खड़ा मन पे धोखा दे दिया तू कहत 8,000 रुपया तो ई कहे खातिर हतना पोलैला का जरूरत रहला भला बताव हम कुछ और बुझत रही आई मार दोसर ही का फरमाइश हो गई 8,000 रुपया देम तो कहे लौटेगू हम लौटा देम राउर भैया या भाई है न तो हम दे देम बहुत जल्दी और भाई का हम इंतजार ना करम जानलू देखो हम ऐसे तो पैसा केहू के देवे नहीं ना लेकिन तू कहत तो दे देते ओकर सूद मुड़ अब भन कत का बड़ू अब पैसा लेबू तो इहो कुल ना अब तनी छुहू ना देबू बगरवा पागल बनी का जी एकदम से एमे पागल वाला का बात बा मर्द है नहीं के मान लो हम ना करम तो दोसर के हु तारा के रउआ के शर्म लागता बहुत सुर ना है रउआ अब भसरू तो आई हो दादा ये क्या करती हमरा घर में जी अरे पैसा ले आइल बिया हो 8,000 रुपया अरे कल मुई तोरा लाज शर्म ना लगल रे मेरे घर में ठोकल है और वो फासू भी रह के बतियो के और कुछ कहत ले जी कहे के तो बहुते कुछ कहत ले छोड़ा मैं कहूं में शर्म में लगता ना जी दीदी हम क्या कहत ले रे पैसा तोर मुंह में पैसा लेबे के एगो में रही त काम करे में तोर चर्बी चढ़त रही हाय देख तो मुंह आई के उठा के बैठल भी अपनी के घर में कंपनिया तू भैया जी से कनी तनी हमरा के भैया जी इतना गिर दूसरा इतना गिर पड़ो कोने भैया भसुन लगियन तार इतना गिर गइलो बता ना घेर देले बड़ू बाहर अरे जानत नहीं को कौन नेचर के ही मीठी मीठी बात करके सोचत है तो भैया जी फंस जास तो दिहान ना ये दीदी ना हो ऐसे हम काहे तारा के छोड़ के हम दोसरा पे अथी सुन ली ना हम पहले ही चतले रहनो यार हमर बात याद रखले रह ना तो दे दम पैसा तो हमर मरले मुंह देखम तू पागल हो बिना तार से हम पूछले पैसा देती हम चलो जब सुनो बाकी ना जब कि नहीं जाए आते मुंह उठा के पैसा दे दे भैया जी अब ना खइबे छाली खा ले समझा त इहो नजर इन करो देखा तनी कुछ ठीक बा ना माने नजर देखलू नु अच्छा हम तारा छोड़ अच्छा के लोग कुछ कर तो हम देखले और बहिनी है तबे न कहत है जी हैं जैसन तू वैसे हमर बहिन दुनु यानी के दिमाग एक कहीं नहीं बा जानलू तो का हम करत रही हो हैं का करत रही तू कैसे आगु ले रहो घर में हमरा के देखले तो साड़ी उठा के चले बुझाले हम कुलक्षणी भई बनो से हम ठेके लेना और औरा भिरिया के आ चौकी में बैठ जाई अरे पगली त ई बतिया वो करा से पूछ तू हमारा से काहे पूछता रे तो ठीक है जातन तब उन्हें बताओ तनी खिलवाड़िया के बाप रे बाप बार बार बचनी ना तो मेहरारू हमार झटके पे आ गई रिया लेकिन इहो बाकी वैसन सामान हाथ से निकल गई कहीं दूसरा जगह जाई तो इज्जतो बर्बाद होई या सम्मानो हाथ से निकल